कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं। ये भी झूम रहे होंगे आज। हाँ, और आपको दुआएं दे रहे होंगे। जहां कहीं अल्लाह की बात होती है फरिश्ते आ जाते हैं। भाई तुम जिस बात को सुनना चाह रहे हो वो बात इधर हो रही है, आ जाओ। पाकिस्तानियों के बारे में तो उन्होंने सर पीटे होंगे फरिश्तों ने। ये किनको भेज रहा है या अल्लाह। मुझे एक आदमी कहता जी कराची में ये हो रहा। मैंने कहा है अच्छा, नहीं यार अभी तो आ रहा हूं मैं। ओ जी आपको क्या पता। पूरी दुनिया में एक वक्त में सबसे ज्यादा अजान पाकिस्तान में दी जाती है। पूरी दुनिया में सबसे ज्यादा नमाजी पाकिस्तान में है। यकीन करो रमजान के महीने में 15 दफा मैं मांगने जाता हूं। सबसे ज्यादा रोजे रखने वाले वहां पर, सबसे ज्यादा पूरी दुनिया में सबसे ज्यादा हज्जाज किस मुल्क के हैं? पूरी उम्मत मुस्लिमा की बका अगर कोई मुल्क है इस वक्त तो वो कौन सा मुल्क है? पाकिस्तान। हमें थोड़ा ठीक ही होने की जरूरत है ना। इस बात का एहसास हो गया ना तो आज अल्लाह रब्बुल इज्जत ने तुम्हें अपना वली बना लिया। साथ में बेटी को बिठाया हुआ है, कुरान खोला हुआ है, तबारकल्लज़ी। ये जो है ना, ये अल्लाह के नबी ने क्या फरमाया? सबसे बड़ा मुफलिस मेरी उम्मत का कौन है? एक बात सुनी मैंने, अल्लाह ही हिफाजत करे, अगर वो बात सच है तो मेरे तो पैरों के नीचे से जमीन निकल गई। तो बहुत ख्याल अपने पे नजर जाए यार, मैं कमियों से भरा हुआ। तो मेरे अजीज दोस्तों, इसीलिए तो इकबाल ने कहा कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं। क्या जी? कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं। ये जहां चीज है क्या, लौह कलम तेरे। तो आपकी बरकत से एक बड़ी अजीब बात आई जहन में। मैं ये सोचता हूँ इस ओपेरा हाउस को बने में ना 30 साल हो गए। मैं आज बता रहे थे उनके 30 साल हो गए। आज 30 साल में शायद पहली दफा इन दरो दीवार ने अल्लाह का नाम सुना है। ये भी झूम रहे होंगे आज। हाँ, और आपको दुआएं दे रहे होंगे। और सब कुछ तो गया आपके खाते में, क्योंकि अगर आप ना आते तो मैं भी ना आता। हाँ, ये तो आपके खाते में गया। हाँ हाँ, देखो। और मैं एक अजीब बात बताऊं, जब ये मजलिस बर्खास्त होगी ना, ये मजलिस बर्खास्त होगी, अभी इस वक्त इस बात का हमको 100% यकीन होना चाहिए कि इस मस्जिद को आसमानों तक फरिश्तों ने घेरा हुआ है। आसमानों तक। हदीस में आता है जहां कहीं अल्लाह की बात होती है फरिश्ते आ जाते हैं। भाई तुम जिस बात को सुनना चाह रहे हो वो बात इधर हो रही है, आ जाओ। तो उस जगह को घेर लेते हैं और फिर जब ये मजलिस बर्खास्त होती है तो ऊपर जाते हैं। अब ये वही फरिश्ते हैं जिन्होंने अल्लाह से कहा था या अल्लाह ये दुनिया में किन फसादियों को तू भेज रहा है। पाकिस्तानियों के बारे में तो उन्होंने सर पीटे होंगे फरिश्तों ने। ये किन को भेज रहा है या अल्लाह। हाँ जी, सुनो भाई, पाकिस्तान के बारे में जितनी भी बात है ना वो मैं कहूंगा सिर्फ, और किसी को इजाजत नहीं। क्योंकि ये एक, अगर मेरे से ताल्लुक रखना है, खबरदार मेरे सामने पाकिस्तान की बुराई ना करना, मैं छोड़ूंगा नहीं। हाँ ठीक है ना, ना पाकिस्तान के बारे में ना पाकिस्तानियों के बारे में। हम जैसे भी हैं सो हैं, ठीक है ना। लोग ऐसी बात, ये पाकिस्तान वो पाकिस्तान ये पाकिस्तान, खास तौर पे बदकिस्मती से पाकिस्तान से बाहर रहने वालों को तो बहुत शौक है पाकिस्तान को डिस्कस करने का, ठीक है। और ये डिस्कशन कैसे शुरू होता है, ये ऐसे आज पाकिस्तान के बारे में तो जिन्हें सब कुछ बताएं, अब मैं कहता हूँ या अल्लाह, अब मैं इसको क्या बोलूं। मैं उसको फिर जवाब देता हूँ, भाई पाकिस्तान के बारे में आप मुझसे ज्यादा जानते हैं, क्योंकि जो पाकिस्तान से बाहर रहता है ना वो पाकिस्तान के बारे में पाकिस्तानियों से ज्यादा जानता है। मुझे एक आदमी कहता जी कराची में ये हो रहा। मैंने कहा है अच्छा, नहीं यार अभी तो आ रहा हूं मैं। ओ जी आपको क्या पता, ये हो रहा है अभी उधर। अच्छा यार चलो, हो रहा होगा भाई। क्या आपको पता है पूरी दुनिया में एक वक्त में सबसे ज्यादा अजान पाकिस्तान में दी जाती है? पता है आपको ये बात? पूरी दुनिया में सबसे ज्यादा नमाजी पाकिस्तान में है, सबसे ज्यादा दीन के उलमा पाकिस्तान में है। सारी उम्मत मुस्लिमा जितनी ज़कात देती है वो एक तरफ, वो 50% देती है, 50% पाकिस्तानी देते हैं। यूएन की रिपोर्ट है कि दुनिया में सबसे ज्यादा चैरिटी अमेरिकन करते हैं, फिर उसके बाद पाकिस्तानीज करते हैं। ये यूएन की रिपोर्ट बता रहा हूं मैं आपको। ये हम तो ये काम करते हैं ना, तो हमें तो पता, हम जानते हैं। यकीन करो रमजान के महीने में 15 दफा मैं मांगने जाता हूँ, 15 दफा लोग देते हैं। कभी ये नहीं कहा जी आप तो कल भी कह रहे थे आज फिर आ गए, नहीं, उसी तरह दिल खोल के देते हैं। हाँ, एक वक्त में कुरान के सबसे ज्यादा हुफ्फाज पूरी दुनिया में पाकिस्तान के अंदर है। हाँ, सबसे ज्यादा रोजे रखने वाले वहां पर, सबसे ज्यादा पूरी दुनिया में सबसे ज्यादा हज्जाज किस मुल्क के हैं? पाकिस्तान के हैं। हाँ, कुछ अरसे पहले तक इंडोनेशिया के थे, अब पाकिस्तान के हैं। सारी दुनिया में सबसे ज्यादा लोग जो अल्लाह के रास्ते में निकलते हैं किस मुल्क से निकलते हैं?
اور سب سے زیادہ جانیں اللہ کے راستے میں کون سے ملک کے رہنے والے دیتے ہیں؟ پاکستان کے. ٹھیک ہے, پھر بھی پاکستانی ہے, پاکستان وہ پاکستانی ہے. بھائی بس کر دے بھائی, یہ اللہ کے رازوں میں سے ایک راز ہے یہ ملک, اور امت مسلمہ کی بقا ہے یہ ملک. پوری امت مسلمہ کی بقا اگر کوئی ملک ہے اس وقت تو وہ کون سا ملک ہے؟ پاکستان. ہمیں تھوڑا ٹھیک ہی ہونے کی ضرورت ہے نا, تو انشاءاللہ ہو جائیں گے, ہو جائیں گے. کیوں نہیں ہونا؟ تم پاکستانی بیٹھے نہیں ٹھیک ہونا, ہونا ہے نا, ہونا ہے نہیں ہونا. تو بھائی ہونا ہے, تو جب تم نے ارادہ کر لیا تو باقیوں نے بھی کر لیا, باقی بھی ہو جائیں گے. تم ٹھیک ہو جاؤ, ہم باقی بھی ٹھیک ہو جائیں گے. ٹھیک ہے نا؟ تو کسی اور کو ٹھیک نہیں کرنا. کس کو ٹھیک کرنا ہے؟ یہ ہوئی نا بات, پیسے وصول. یہاں آنے کے میرے پیسے وصول ہو گئے. اگر اس بات کا احساس ہو گیا کہ میں قصوروار ہوں, اس بات کا احساس ہو گیا نا, تو آج اللہ رب العزت نے تمہیں اپنا ولی بنا لیا. یہ اس بات کا 100% یقین کر لو. کبھی کسی دوسرے کی کمیوں پہ نظر نہ جائے, کبھی نہ جائے میرے بھائی اور میری بہن. ہاں دیکھو, ساتھ میں بیٹی کو بٹھایا ہوا ہے, قرآن کھولا ہوا ہے, تبارک الذی, یہ جو ہے نا یہ بہو, یہ فلانی منیر کی بیوی, اللہ اس کو مطلب سمجھ بچوں, یہ بچوں کی ٹریننگ کر رہی ہے. تبارک الذی بیدہ الملک, اور اس کی چھوٹے کی تو اس کو تو پتہ نہیں کہاں سے لے کر آیا وہ. امی جان آپ ہی لے کر آئی ہیں, پتہ نہیں کون سی پنوس گھڑی تھی کہ میں اس کو لے آئی گھر کے اندر. سب صاف, سب صاف. ہاں جی, پھر چپ کر جا, قرآن پڑھ. تبارک الذی بیدہ, یا اللہ رحم. وہ اگلی آیت تو پڑھو, کیا کہہ رہے ہیں اللہ؟ الذی خلق الموت والحیات لیبلوکم ایکم احسن عملا. میں نے یہ موت اور زندگی کا سارا نظام اس لیے بنایا ہے تاکہ تم اپنے نیک اعمال کو کرنے کے بعد بچا کر میرے پاس لے کر آؤ. یہ نہیں کہ نیک اعمال کر کے دے دی اوپر نا. اللہ کے نبی نے کیا فرمایا؟ سب سے بڑا مفلس میری امت کا کون ہے؟ صحابہ نے کہا یا رسول اللہ اور اس کا رسول جانے. ویسے تو مفلس وہ ہوتا ہے جس کے بعد مال نہ. آپ نے کہا نہیں, یہ مفلس نہیں ہے. سب سے بڑا مفلس تو وہ ہوگا جو پہاڑوں جیسے اعمال لے کر آئے گا قیامت کے دن. کیا لے کر آئے گا جی؟ پہاڑوں جیسے اعمال, لیکن کسی کو گالی دی ہوگی, کسی کو کی غیبت کی ہوگی, کسی کو برا کہا ہوگا, کسی پر کو ناجائز کیا ہوگا, کسی کو یہ کیا ہوگا. اللہ سب کو بلا لیں گے, آ جاؤ بھائی سارے. ایک بات سنی میں نے, اللہ ہی حفاظت کرے, اگر وہ بات سچ ہے تو میرے تو پیروں کے نیچے زمین نکل گئی. 1 درم ناجائز اگر کسی کا لیا, 1 درم, تو 700 قبول نمازیں دینی ہوں گی. پتہ نہیں اپنی تو ایک بھی قبول ہے کہ نہیں, 700 قبول نمازیں جائیں گی ٹھک 1 درم کے اوپر. تو اللہ پاک وہ آئیں گے, یا اللہ اس نے میرا تو یہ لیا, میرا یہ لیا. اب اللہ اس کے اعمال میں سے دینے شروع, چل بھی تو بھی لے لے, تو بھی لے لے, تو بھی لے لے, تو بھی لے لے. اور جب اس کے اعمال ختم ہو جائیں گے تو باقی رہ جائیں گے, یا اللہ میں بھی رہتا ہوں. اللہ پاک گناہ اٹھائیں گے اور اس کے سر پہ, اللہ بھی اپنے گناہ دے دے, اس کے سر پہ تھوپ, اس کے سر پہ تھوپ, اس کے سر پہ تھوپ, اور اس کے بعد لے جائیں, کہیں گے فرشتوں کو لے جاؤ اس کو میرے سامنے سے. تو بہت خیال اپنے پہ نظر جائے یار, میں کمیوں سے بھرا ہوا ہوں, خدا کی قسم. بہت اونچے لوگ ہوتے ہیں وہ جن کی نظر اپنے اوپر جاتی ہے. جو کچھ سنا گیا اللہ پاک اس پر عمل کرنے والا اور آگے لوگوں تک پہنچانے والا بنائے. مزید اصلاحی بیانات کے لیے ہمارا یوٹیوب چینل بیوٹیفل بیان JJ کو سبسکرائب کریں اور ویڈیو کو لائک کریں. جزاک اللہ خیر.